हो रघु भैया, इसे भगवान के मारल नहीं के हो। हमरो लकीरवा में होते बियाह होवे के तो होता है, और ना होते तो नहीं होते, रड़ुए मारबे। अरे हो बजिया अभी हो जाइए मुंह धोए था। अरे तोरा दिमाग नहीं काम करो रे, छाट के आज नहाय खाय के है त मुंह धोते ना त खैते कैसे? समाचार तो ठीक ठाक हो, तो वही कहल थी अलने 2-3 गो गाँव के बूढ़ पुरानियान कि बेटा छाट कर एकात बार देखी कनिया तोर मिलतो बढ़िया, कोई कुटुम्ब नहीं घूमता। नहीं नहीं उरा बंद कर दिलिए गोदरेजबा में, कैसे चूहा बिलाई घुसते ओकरा में, एगो चुटरी तो घुसबे नहीं करते। तो ना हो रघु भैया, बड़ी दिक्कत हो, कुटुम्बन आवल करा थे ने से कोई कोई कहल करा थी कि है लड़कावा बड़ी पातरे सुतरे हो, सही से भाग जाल करा थी हो। कहला तो महाभारत कैले हो ऐसे हो। देखी ने मर्दे तही ने कले मुर्गा खा के अलथिन और का थी छाट करबो। छाट करते ना कि छाट पाट करता थे, कनी खासी और मुर्गा खाए वाला कहूँ छाट करता थी हो। अरे का रे सुखड़िया या भी मुंह धोबे थारे। का बोल तोरा पते ना हो कि नहाय खाए के है। कितने बरस के बाद छठ करे थी या छठी माय, बढ़िया कनिया दिया एकदम सुंदर एकदम लमहर सब नियन फलनवा के पुतोहिया जे अइले सेरा नियन नहीं दिया। देखे था तोहरा चक्कर में हम 1 बजे खाना खाई थी, का करियो। चल कोई दिक्कत न है, घरों में सब करे पड़ा हमरे ने, आ जीते हल तो वही फिर मालकिनिया से करवाती है, जरा बढ़िया कनिया दी है। अरे का रे सुखड़िया या भी मुंह धोबे थारे। का बोल तोरा पते ना हो कि नहाय खाए के है। अच्छा छाट कर रही तो छाट ना करेगा छाट पाट करे थी। नहीं बाबू, इतना बड़ा पेड़ भी कवड़ के धो लेता है। अरे मिलले कहाल करा दिन कहते कि पत्ता वाला से धोवल जाल करा है। तो ये पता या हमके नहीं होना चाहिए, इसी तो यह वाला से धो ले। अरे गंगा में कहूँ अम्मा है ये ना तेरे से मार लेती है। हाँ ठीक है, मगर तू छाटिया काहे करे थी रे? का तो कहा थी ने कि छाट करे से का तो बढ़िया कनिया मिलल करा है, औरत बढ़िया गोर नार का तो आवल करा थी। हाँ ठीक है, हर साल भर में 1 दर्जन घूमा है तुम। कहने छठ माई कृपा कर देता तुम तब बढ़िया एक ही बार में हो जी तो जाए। तो ना हो रघु भैया, बड़ी दिक्कत हो, कुटुम्बन आवल करा थी ने से कोई कोई कहल करा थी कि है लड़कावा बड़ी पातरे सुतरे हो, सही से भाग जाल करा थी हो। बतिया तो सही है कहा तू, एकदम तू हिलंडिए है। काय हो तो कहा दिन तक चौखड़ा वाला मटिया छाट साट लिए हो। नहीं बाबू, चौखड़ा वाले मटिया कैसे साठ में, हड़वा में का तो हर दिन लगे से हड़वा मोटा जाए। तो वही ने काल कराइए हो कि जे भगवान दल के शरीरवा ओरे पर ने खुश रहा है आदमी। अरे ऐसू भी कहल गेले है कहावत में कि मोट देख के हाटे ना, पातर देख के सटे ना, से हिसाब है क्या। नहीं वो तो ठीक है कहा बाबू, और समाचार सुनाओ। समाचार तो ठीक ठाक हो, तो वही कहल थी अलने 2-3 गो गाँव के बूढ़ पुरानियान कि बेटा छाट कर एकात बार देखी कनिया तोर मिलतो बढ़िया, कोई कुटुम्ब नहीं घूमता। ठीक है कहल तुम, छठ माई के आशीर्वाद हो जीतो बाबू, दिन बस जीतो तोर घर बस जीतो। तो अति छठिया करबे तो होई दिन बियाह हो। हाँ बियाहवा तो हो जीतो, काहे कि इतना आस्था के पर्व है बाबू, हर कोई करे है, तू करे थी, तू अपन मन में जे आस लगा के करे थी, छठ माई पूरा करबे करता थी। तो हाँ हो तो इसीलिए देखा कर के हम तो अगर मनोकामना पूरा हो जीते तो 1 साल का 5 साल करबे। नहीं वो ठीक है कहती, 5 साल का 10 साल कर सके ना, वो तो ना तब तक तो फिर बाल बच्चा होई तो औरत आई तो ओकरो से तो करवाई भाई। ठीक है कहती बाबू, त जाइयो त जा। आए हो रघु भैया, का तो तोर पुतोहियो छाट करे तो हो। करे तो हथिन। तो ये काम करने हो, तोरो ही कोई करे वाला ना हथुन और हमरो ही कोई करे वाला ना हथिन, का तो तोरा औरतिया कबे गुजार गलो हाल, हम तोरा मतलब पातो हमरा ना है को तो जमानिए में चल गेलो है। सही बात है हो। काहे ले सब बतिया याद दिलावा है बाबू, बड़ी दुख होवा हो हमरा। का कर्मी हो रघु भैया, इसे भगवान के मारल नहीं के हो। हमरो लकीरवा में होते बियाह होवे के तो होता है, और ना होते तो नहीं होते, रड़ुए मारबे। न कैसनो मिलिए जीतो बाबू, त हम जाइयो तब का कहियो पुतोहिया काले है घरे हो, कोई नहीं हती बेटवा नहीं नहीं लो बाहरवा से कंपनिया में से छुट्टी नहीं मिलले है। ओकरो नहीं समझ में आवल करे हो, देखल करे कि सब बिहार के सब जितना भी हथी ने कंपनी में मुंबई दिल्ली लाका ढाका नाका सगरो भी से सब आवत है, ट्रेनवा में जहाँ का मिलत है आवे के हो, सब आवे हथिन वही छठिया के चलते हो। इतना बड़ा पर्व का तो है, हम सुनल करे कोचिंग कैसे हुआ है हो। अरे वैसन का कहे ने कि कंपनिया से छुट्टी मिलते हल तब ने अतल बाबू। ई आस्था के पर्व है, एकरा में 3 दिन भूखल रहे पड़े है, ई नहीं कि तुरंते ई घड़ी मुँह धो के थी और कल खा ले मी, ऐसे न होवे बाबू, बड़ी नेक धर्म से होगा है ई सब। तोरा वाला के हम कही ने कि आज खेबे तो फिर कल खा लेबे हो। नहीं बाबू ऐसे नहीं होवे। कि बहन जो ये तो लगाओगे कौन मनोकामना पूरा होत कि ना हो, तो 3 दिन उपवास भी रहबे। आए हो का तो बिहार के का तो बहुत बड़ा नामी पराबी का तो है हो। पूरा बिहार के सबसे ज्यादा बढ़िया परब जे कहल जाहे से ई छठिए परब है। हाँ हो, आए हो तो का तो एगो और हुआ है छठिया हो चैतवा में हो, तो वो वाला कहे कम करातिन हो। वो वाला कर हथिन तनी सब पानी कानी के दिक्कत रहल कर है, तनी गर्मिया में पियासवा ज्यादा लगे है ने, त सहे नहीं पड़ल करती, इसीलिए मतलब उतना नहीं करती। ई घड़ी वाला बड़ी कर हती, जहाँ जहाँ बिहार के आदमी शहरवा में बस हती, कलकत्ता दिल्ली बम्बे ओहे ओहे करल कर। तो नहीं कराती न हो तो रुक अबरी हम खाली मनोकामना पूरा होवे दे न हो रघु भैया, टेंशन तू कर लेते हैं, होवे दे पूरा। अबरी देखिए यहीं हम चैतविया वाला हम छठिया कर लेबे। अब मान के ऊपर है बाबू, मानत देव नहीं मानत पत्थर। चल ठीक हो त जाइमी हो। हाँ हम जाती हूँ घरे। ठीक हो जो त कोची अब बात करियो, ज़्यादा ही बात करे से लत्तर हो जाती। ऐसे तनी नेहा खा करिया बाबू, और कल को लोहड़ा खरना जकरा कल जाए खिरिया खाए ला पूछमा कि नहीं पूछमा। तो रघु भैया के बात है, ये कभी हो सकले हो, वो भगवान के प्रसादी भी नहीं खिलेवे, कहूँ ओरा खाए से हम मोटा जीवे हो दुबराइए त। नहीं पूछमा तो कोई बात नहीं, हमरो घर होते हैं हम खा लेबे जरा। नहीं तो तोरा घर हम खा लो, हमरा घर तू खा लिया। नहीं तोरा घर हम खाए, नहीं हमरा घर तू खाइए, बात बराबर। तू ठीके कहाँ हो, खैमी कैसे हमरा घर खा भी लेबै तैयो तोरा घर खाई जीबै, या की बार नहीं खाई आय कि दोबारा खेबे खानवा वाला। हे भगवान, अभी तक हमार बाजिया कौन कहा गेलथिन है, जरा खूब फिक्र न रहल करे उनका के, जरा लैता थी लहुआ और चना के दाल जरा सब्जी उब्जी बनतल तब न खैती यार। अभी तक कुछ बनबो न कैले, साफ सुथरा करते करते तो इतना देरी लग गेल। ऐगे बड़की 12 बजीवा मुँह धोबही त शरीर वो पर ध्यान दे माँ। आई बाजी शरीर पर ध्यान दिए तो घरवा में करते करते इतना देरी हो गेले, तो कुछ करी बाजी। त कुर्सी पर बैठले रह माँ, हमारी इज्जत नहीं कर माँ। नहीं बाजी वैसन बात ना, अभी हम सोचले हले कि उठवा ला बैठा बैठा। बताओ तो भला तब सब कुछ ला के रख दिलियो घरवा, बढ़िया से मुँह हाथ धो के नहा फीच के और खाना उना अपन बना ले और खा ले। कखनी ला के रख देले बाजी, हर कोई पते नहीं है का। कल सांझिए के ने ले लिया झलवा में, तोरा याद रहल कर रहा। ले अब कोने चूहा खाल के बिलाई खा ले पतो न, कम से कम खा ले तो निकाल के रख नहीं देती है बाजी। नहीं नहीं उरा बंद कर दिलिए गोदरेजवा में, कैसे चूहा बिलाई घुसते ओकरा में, एगो चुटरी तो घुसबे नहीं करते। तो आई बाजी कल खड़हानवा है तो कोई सर सामान ले ले आई तो हल ले। आज वाला सामान तो लेके चले लिए, अब संझिया के जीवे तक कल खड़नवा वाला सामान में लेके चले अबे। और जरा साड़ीवा जरा बढ़िया ले ले बाजी। हाँ हाँ जे कहे थी जे ठीक है, दूगो साड़िया ले लेबो तो रहो का, एगो संझिया के पहन के चल जी हाँ, एगो सवेरे पहन के चल जी हाँ। हाँ बाजी तो माना है बाजी। तो मानबो नहीं बेटी, बेटवा है ये ना होता हम ही नहीं मानबो। बाजी कहे ला हमरा इतना मारले है, 3 दिन सहे पर है, अपने से छठिया कर लेते तो करल है ये हलो। दूर बड़की के बात हमर बुढ़ारी में सवांग चला हो मैया, नया नया जेकर शादी ब्याह होवे है, जेकरे छठ करल जाए सोझ महीना चले था इंसान। वो तो बात ठीक है कहा बाजी, लेकिन लेकिन अभी ऐसा थोड़ी तोहर बस चल गेले है, अभी तो तोहरा कोई पसंद कर लेते बाजी। बड़ी तू गलत बोलल कर है ई सब अतिया, हमरा बतावा तो ई सब सोहा हो अब जे हमरा बोला है से ठीक है होते, अब कह कहियो हम। आए हो बजिया अभी हो जाइए मुंह धोए था। अरे तोरा दिमाग नहीं काम करो रे, छाट के आज नहाय खाय के है त मुंह धोते ना है त खैते कैसे? तो ये इतना 1 बजे धोवा थे मुंह। अब एरा 1 बजे मन में कैल के त 8 बजे कहाँ से धो ले? आए जी तोरा जरा कोनो ध्यान है को मम्मी हथुन है ये ना ससुर ना इतना करे पड़ता ला, हमरा उतना करते करते इतना टाइम बीत गेले कहे ला जब घर द्वार में सब धोए पड़ा है ऐसे इतना टाइम हो गला। भौजी हमो करी छठिया भौजी। तू कहल करबा जी छठिया जी? हमरो करे के मन कर रहा। हाँ कर्म तेज करेला है कि तू करबा है? ना हम करबे छठिया, हम करबे हम ई बच्चा ऐसा पड़ता। तोरा सजावे साल जाइए। हम तो ज्यादा सजाई। अरे तोहनी के शर्म लाज नहीं लगो बोले मेरे, कले मुर्गा खैले है जाके बजरिया में और छठ करबा तोहनी भटा के रख दल है घर दुआर ने बिना गंगा जल छिड़क ले घरवा में घुस नहीं सकने है दोनों। आय बाजी बजरिया गेलो तो हम कहियो कहाँ गेलो त काहे ऐसे घूमे गेली अल्ले घर वो के भटा दल को की। दोनों मुर्गा खा के थुन है बजरिया से। और ई घड़ी छठ करे बेल का तुम मारबो लठिया करे भागना कहने। नहीं तोरा लगा हो कि हम नहीं जानी है, आय सब जाने तोरा है। कौन काल को बजी? हम नहीं देखे थलिए बजरिया में सामान मालावे गेल हलिए से तो हनी कड़ा ही चलावे थनी से हम नहीं देखे थलिए। ठीक है बाजी हम जाइए अब। जा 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 तू जा। आय बाजी करो ले ले ताल त ना। के करा ले लइयो तोर बहनी के ले लइयो उमा से। तो ले ले ताल। अच्छा देखबो कल फोन में करइयो का कहत। ठीक हो तो जाइए हम। हाँ ठीक हो जा। हम मुँह छाटिया कर देनी सब बाबा बाजी। अरे करमती झेरे जे एकदम दिन भर सामी और संझिया के खाए ले मिल जतौ तोरा। कारण ना हम ने समाज में तू कल फीकी से मारती हम। तब पहले से ने कतिया ला अब छठ पर तोनी से ने हो तो मुर्गा खा के नहीं कले हो कहीं छठ करबै। ए हमरो कर देन भौजी। अरे हम जदे बोले तो तू ना बोल के समझ नहीं। तब ना करबे। नहीं करबी तू हम करबो तबे तोरा करे लगावा। जे हम करबो न बाजी जे ई कर तो छोड़ा ई बाटी दे हंडल हो गेलो। हम लोग आज मुर्गा खाए गेलियो तो इहू खाए गेलो हमरा जोड़ी। तो तोर को जाइया। तो पैसो खाए लगाई था। तू हाँ, तो हम करती तू काल करती हां। मुर्गा खाए लाइटिंग करे गेलियो बिने बिने जाहू गेलो साइकिल से घुरे गेलियो जाहू गेलो जहां पवा तहां चल जाओ तो एक आध दिन मार के गोल बात सब तोड़ देबो। तोड़ देबे हमहू तोड़ देबे। भीड़ ही ही खाली बाजिया लाइट के लेलो वही से डर जासियो ना तो हम छोड़तियो ना तोरा बेटा। काहेला तोहनी महाभारत कैले है हो ऐसे हो? देखी ने मर देते ही ने कले मुर्गा खा के अथी न का अथी छठ करबो। छाट करते ना कि छाट पाट करता थे कनी खासिया मुर्गा खाए वाला कहूँ छाट करता थी हो। हम करती तो देखी तू ई चिका तो सुखारी चा। नहीं सुखारी चा हम कर दियो ई का है हम करबा। अरे अभी जलाम के खड़े होला और छाट करे ला तैयार हो गला है रे। आए हो समझाइए खने कि ना माथा पर चढ़ा के तोहनी पेशाब करावाई हो। अब का करिए हो मायवा नहीं है तो दुलार प्यार हमरे न देवे पर है। हाँ तो का तुम ट्रेन लो तो ट्रेन वो ले दिया ना खाने के। ई सुखारी बहकावे नहीं तो भागना कि ना। देखिए बढ़िया बात कहा है तो ये भी अथी करत रहल कराओ। लेकिन बड़ी तोहनी बोला अब हमरा से बर्दाश्त से फालतू वो तो बिना लठिया कले मार ले हम सुनबो तो छोड़े थियो तो हैं? बिना लठिया कर देले तोहनी के हम छोड़े थी।